जय जोहार। आज के लाइव वीडियो में आप मन के बहुत ज्यादा स्वागत हे। अब बहुत दिनों के बाद मैं लाइव आए हवं संगवारी हो। जल्दी से आओ संगवारी हो, लाइव में ज्वाइन हो जाओ जल्दी से। अभी मैं पियत हूँ चाय। बहुत दिनों बाद आए हवं लाइव। जल्दी से कमेंट करो। अउ जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, ओमन ह कर लो। पायल वर्मा हाय कहाथे, हेलो, हाय, जय जोहार। सीजी व्लॉग वर्सन हाय कहाथे, राधे राधे दीदी, बहुत दिन बाद लाइव में आए हस। हव बहिनी, बहुत दिन बाद आए हवं लाइव में। अब मैं नीचे के रूम में भी लाइव आ सकत हूँ, अब नेटवर्क आ गे हे। अब मोला लाइव आए बर ऊपर चढ़े ले नहीं लागे, मतलब कि पहली बार ए जगह लाइव आए हूँ रूम में। आहूँ करके बहुत दिन से सोचत रहे हूँ, करीब एक महीना हो गए मोर मोबाइल सिम ला पोर्ट कराए, तो फिर मैं आ नहीं पावत रहो, तो चलो आज आ जात हूँ ऐसे करके आए हवं आज। काय करत हो आप मन ह? मैं अभी चाय पियत हूँ। का करत रहिस दीदी? मैं कुछ नहीं करत रहे बहिनी, बस चाय बनाए हूँ और पियत हन। संगवारी हो, जेन चैनल में नया आए हो, तेन मन ह जल्दी से सब्सक्राइब कर दो चैनल ला और वीडियो ला लाइक भी करो। अभी अच्छा से वीडियो नहीं डलत हे, शॉर्ट्स मन ह तो अच्छा जाबे नहीं करत, व्यूज ही नहीं आवत शॉर्ट्स मन में, कैसे का प्रॉब्लम चलत हे। आप मन के भी शॉर्ट्स में प्रॉब्लम चलत का, कमेंट करके बताओ। सीजी व्लॉगर्स नायक, कमेंट करके बताबे कि तोरो शॉर्ट्स में प्रॉब्लम चलत का अभी, मतलब व्यूज कम आवत कि जैसे पहली डालत वैसने ही आवत हे, एला बताबे। अभी सबके खाना बनाए के टाइम हुआ है अउ मैं लाइव आए हूँ। जल्दी से कमेंट करो संगवारी हो, ज़्यादा टाइम तक लाइव में नहीं रहा मैं, 10-10 मिनट तक रहिहा। आज लाइव में आए रहे हो हाबू दीदी मैं हा। अच्छा, शॉर्ट्स के ले बता, शॉर्ट्स के जैसे पहली डाले वैसने ही व्यूज आवत हे कि अभी कम आवत हे या फिर ज़्यादा आवत हे, ले बता मोला। काबर कि मैं जब अभी डालत हूँ ना, तो 1000, 1500 बस, और पहली सीधा 8000, 9000, 10,000, 11,000 चल देवत रही, सब कम हुए। विकास कुमार, रात में कितने बजे तक लाइव रहोगी? मैं नहीं रहा हूँ, मैं 10 मिनट रहित हूँ बस, और डेली भी नहीं लाइव आऊँ मैं यहाँ। बहुत कम आथे दीदी मोर ह तो दीदी। अच्छा, कम आथे। डेली डाले कर तो बढ़ जही व्यूज मन ह। मैं पहले डेली डालत रहूँ, अभी ना बहुत गैप हो गए हे, बहुत ज़्यादा। विधि यादव, हेलो मेरी प्यारी दीदी। हेलो विधि बहनी, जय जोहार। तो संगवारी हो, जेन मन ह चैनल ला पहली बार देखत होही मोर, ओ ह जल्दी से सब्सक्राइब कर दो और मोर लॉन्ग वीडियो मन ला जा जाके देखा। एक मिनट। तो संगवारी हो, मोर इंस्टाग्राम आईडी ला फॉलो करे हो कि नहीं, कमेंट में बतावा आप मन हा। कोन कोन करे हव अउ कोन कोन अभी तक नहीं करे हव। काबर कि सबसे पहले शॉर्ट्स वीडियो, मतलब कि रील ह वही में आथे, ओकर बाद, ओकर रील बाद में मैं जाके यूट्यूब में डालथंव। सीजी व्लॉग वर्सन आय कहत हव दीदी, अब डालथों, आज डाले हूँ और परसों भी डाले हावों। अच्छा, डेली डालबे ना तो ना व्यूज ह अच्छा आही, पता है। तहन ना धीरे धीरे ना तोर वीडियो, लॉन्ग वीडियो मन ला भी ना रिकमेंड करे ल धर लिही यूट्यूब ह। मोर पहले अच्छा रहिस, मस्त डेली डालंव, लेकिन दो तीन ठो भी हो जाए डेली में, लेकिन अब एकदम डाउन हो गए हवे। बीच में तो ऐसे लागे कि मैं मतलब कि कौन से गाना बनावंव, ऐसे लग गे रहिस हे, मतलब मोर पसंद के गाना नहीं रहिस, जेन ट्रेंडिंग चलत तेन में कहत हंव। दीपक कुमार कहत पाँव परत हों दीदी, खुश रहो भाई। सीजी व्लॉग वर्सन आय कहत हव दीदी, धन्यवाद दीदी, welcome बहिनी। विधि यादव कहत हे, जीजू कहाँ हे दीदी? ओ ह अभिच्चे मोर मइके गे संगवारी हो, माँ के मइके गे, दोनों झन के एके गाँव हरे त। ओ मन ह ना अभी दसगात्र में गे रहिस हे तुलसी, तो अभी आइस हे तो ममा ससुर भी आए रहिस साथ में, तो ओला ना मोहरा छोड़े ले गे हेबे। मोर माँ अउ मोर मइके एके गाँव हरे, अउ इमन मोर दादी सास के भी तीन झन के लगातार। वीडियो देखे हो कि नहीं, जाके देखो जरूर से आप मन ह। दीपक कुमार, कोन गाँव रहिथो? हमन ह तिल्दा के पास रहिथन, हमन तिल्दा नेवरा के पास। मच्छर आ गे आज, दरवाजा खुले रिहिस ना तेकर नाम से। सीजी व्लॉग वर्सन कहत, चलो तो दीदी, मैं ह दिया जलाहूँ, बाय बाय। हाँ बहिनी, हाँ, महूँ जलाहूँ, मैं 7 बजे जलाथंव दिया। तो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, तेन कर लो और वीडियो लाइक जरूर से करो। हो सकी त देखथंव आज अउ लाइव आहूँ थोड़ा देर बाद, रात में 8-9 बजे के आसपास देखथंव, कंफर्म नहीं है, लेकिन पति देव के साथ आहूँ लाइव रात के अगर आहूँ त। तो संगवारी हो, वीडियो ल एको झन लाइक नहीं करे हो, कर दो जल्दी से। अउ जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ओमन ह याद से कर दो सब्सक्राइब। अउ मोर लॉन्ग वीडियो में जाके जरूर से आप मन ह कमेंट करहू। हाय। दीपक कुमार का जीजा कहाँ है, दिखत नहीं है, ओ गे है मोहरा, मतलब ममा ससुर ल छोड़े ल गे हे। अउ ऐसे भी अतका टाइम हो ना, मतलब कि घर में नहीं रहा है, अगर आ भी जाते ना अपन काम से, अभी तो खैर सीजन ऑफ हो गए, अभी तो नहीं चलत हे, तो फिर बाहर में दुकान जगह बैठे रहिथे अपन दोस्त मन करा। सब ला टाइम देना जरूरी संगवारी हो, घरेच घर में थोड़ी ना रही है ना। हम ही मन ह शादी नहीं हो रहिस हे, त हमन घरेच में थोड़ी ना खुसरे रहन, बैठल जान सब घर। अब शादी हो गए त अलग बात है कि डेली डेली नहीं जा सकन। खुद में अच्छा नहीं लागे कि दूसरा घर कतना रोज रोज बैठे ले जाबे, इसे टाइप से। बाकी जेन बचपना रहिथे, शादी नहीं हो रहा है, त ते एक दिन में 10 घाव, 20 घाव, 30 घाव ओकरे घर रह रहा सुबह से लेकर शाम तक, तो भी कोई फर्क नहीं पड़े। लेकिन वही चीज़ है, शादी हो जाथे तो कितना ज़्यादा फर्क पड़थे। बहुत सारे चीज़ है जेन ह छूट जाथे। घर के जिम्मेदारी आ जाथे, सब चीज़। तो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, तेन कर दो जल्दी से। बस 1-2 मिनट अउ रहिहूँ, ओकर बाद में यहाँ चल दूहूँ। अउ आहूँ एक आध दिन अच्छा टाइप के लाइव दोपहर वपहर में। दीपक कुमार, ऑफिस में काम करथे जीजा ह? नहीं, हमर मन के खुद के बिजनेस हे भाई, ट्रांसपोर्टिंग के। जेसीबी वगैरह हेवे, देख ले वीडियो हेवे, ओकर बने हेवे। तो अब जेसीबी अभी तो नहीं चले है ना खेत वेत में, चाहे वो कोई जगह नहीं चले, काबर कि गीला रहिथे। तो फिर अभी बरसात में फ्री रही कम से कम 2-3 महीना हो। जुलाई में तो मतलब 15 तारीख के बाद से फ्री हेवे। हाँ, 15 तारीख के बाद। और अगस्त में नहीं चले, सितंबर में नहीं चले, अक्टूबर में आधा में चली, आधा में, आधा हो जाई तब, अक्टूबर आधा हो जाई ना तब चली, इसे टाइप से रहिथे अलग अलग। दीपक कुमार, हाँ, अच्छा, ते काय करत हस भाई? अभी पढ़त हस कि जॉब करत हस कि काय करत हस, बता। तो संगवारी हो, मस्त कल आप मन ला वीडियो देखे ले मिलही कि बेसन के लड्डू के रेसिपी, बेसन के लड्डू के रेसिपी घर में कैसे बनाए हो, बहुत कम चीज़ों से एकर रेसिपी आप मन ला देखे ले मिलही। पढ़ाई करथो दीदी, थर्ड ईयर? अच्छा, अच्छा से पढ़बे भाई, थर्ड ईयर है। बंक मत करहू ज़्यादा कॉलेज ला। तो चलो संगवारी हो, ये जगह समाप्त करत हूँ। कल के वीडियो ला आप मन ह जरूर से देखू, और मोर बर्थडे व्लॉग ला देखे हो कि नहीं, ये ला भी बताओ कमेंट करके। और नहीं देखे हो तेन देख लू जाके। और मोर पतिदेव के आवत है बर्थडे 29 जुलाई के, तो ओकर बर्थडे में मैं काय सरप्राइज देता हूँ कि नहीं देता हूँ, अगर बर्थडे में मैं काय गिफ्ट देता हूँ और काय नहीं देव, तेला आप मन ह जरूर से देखू। मोर चैनल सब्सक्राइब कर लेहू, तभी आप मन ला देखे ले मिलही। दीपक कुमार का thanks, thank you दीदी, welcome भाई। अच्छा से पढ़ो, करियर बनाओ, यही टाइम हरे, ओकर बाद तो सब चीज ह बैठ के मिलही। उम्र 30 के ऊपर हो जाथे, ओकर बाद मतलब कि जब तक इंसान के उम्र 30 से कम है ना, तब ओला हर एक चीज अचीव कर लेना चाहिए। अपन काम भी ओला फिक्स कर लेना चाहिए कि हाँ, मोला ये काम करना है, तो परमानेंट करना है, इस टाइप से। और मोर ख्याल से तो अपन लिए तो घर बनाना बहुत बड़ी बात है। घर बना लेबे तो पूरा लाइफ, फ्यूचर सेट हेवे। तो आप मन ह जरूर से कोशिश करो कि 30 के पहली जितना भी चीज़ है ओला करो। दोस्ती यारी तो सब एक समय में हो जाथे, और एक समय तक ही करना चाहिए दोस्ती यारी ला। और ज़्यादा अपन ना पढ़ाई लिखाई में ही फोकस करना चाहिए, काबर कि आज के डेट में कोई भी ह पैसा नहीं देवय अइसने कोनो ला। तो फिर आज के डेट में ना संगवारी कोई दोस्ती यारी कुछ भी काम नहीं आवे, ना घर परिवार कोई काम नहीं आवे। मतलब कि जब पैसा है ना तो सब चीज़ है, ऐसे टाइप से हेवे। जेकर करा पैसा है ओकरे चलही, ऐसे टाइप से है आज के डेट ह। माँ बाप मन तो काम आबेच करही, ओला तो कभी भी नहीं छोड़ना हेवे, माँ बाप भाई बहन ला। बाकी वो अदर फैमिली बोलत हूँ, वो मन ह कोई काम नहीं आवे। तो अपन खुद से मेहनत करो और 30 के पहले ही सक्सेस होवो, अपन आप ला प्रूफ करो कि हाँ, हमन कुछ हबन, ऐसा टाइप से, ठीक है। दीपक कुमार का, आपके स्कूल लाइफ के बारे में कुछ बताओ दीदी। ए दी, अरे यार, ए तो संगवारी हो, लाइट बंद हो गई है। अब मैं का बताऊँ, मैं हाँ, मोला एकदम अच्छा टॉपिक मिल रहिस हे अपन स्कूल लाइफ के बारे में बताए बर। अब इतनी लाइट बंद हो गई है बे, तो मैं कैसे कराऊँ? देखथन, एकदम मोला बताए के मन रहिस हे अपन स्कूल लाइफ के बारे में, लेकिन काय करबे, लाइट बंद हो गए। तो चलो संगवारी हो, ई जगह समाप्त करत हूँ मैं, है ना। हो सकी ना तो थोड़ी देर बाद लाइव आहूँ ना, ओमा मैं जरूर से डिस्कस करूँ अपन स्कूल लाइफ के बारे में। तो चलो, ई जगह समाप्त करत हूँ आज के वीडियो। आगे, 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 आगे। आगे संगवारी हो, चलो, चाहत रही भगवान ह कि ही मैं अपन स्कूल लाइफ के बारे में डिस्कस करा। मोर स्कूल लाइफ समझबे त अच्छा रहिस हे, बहुत अच्छा रहिस हे। ओमा बहुत कुछ सीखे ले मिलिस हे कि दोस्ती यारी मन कब धोखा दे सकथे, कब नहीं दे सके। और पढ़ाई लाइफ तो मोर बहुत बेस्ट रहिस हे, मतलब कि मैं ह ज़्यादा पढ़बे नहीं करत रहे हूँ, मैं पढ़बे नहीं करत रहे हूँ, मैं सही बतावत हूँ। 10वीं तक तो मैं हा, जब मोर एग्जाम रहा, पेपर रहा, तभी बस मैं हा पढ़ा। लेकिन मतलब कि कैचिंग पावर अच्छा रहिस हे मोर, तो फिर मैं वही वही टाइम बस पढ़ा, ऐसे टाइप से रहिस हे। और डेली रेगुलर स्कूल जाओ, मैं इंजॉय करो, हर चीज़ करो, पढ़ाई लिखाई के साथ खेल कूद में भी रहा, जितना मोला खेल कूद आथे, पसंद हे उतना मैं। बाकी ऐसे खो कबड्डी नहीं खेलत रहे हूँ। जब वो रहा स्कूल में, शाला नायक बनना है, चाहे सचिव बनना है, क्रीड़ा सचिव, ऐसे टाइप से हमर स्कूल में रहा है। तो फिर ओमा भी मैं भाग लेवा। मैं जब 10वीं पढ़त रहे हूँ, तो मोर क्लास में कोई भी भाग नहीं ले रहिस हे, सब डरे वैसने सब चीज़ से। लेकिन मैं हा ले रहे हूँ, स्वच्छता प्रभारी बने रहे हूँ मैं हा अनुशासन के। तो फिर वो बहुत अच्छा लगथे पल मन हा, मतलब कि मैं हा तीन झन के टक्कर में जीते रहे हूँ संगवारी हो, मतलब दो झन 12वीं के रहिस अउ मैं 10वीं के रहे हूँ, तो फिर मैं जीते रहे हूँ, तो मोला बहुत अच्छा लगे कि मोला स्कूल में जाना है। अउ मतलब कि प्रिंसिपल जेन सर रहिस ना, वो ना बहुत मोला अलग टाइप के पसंद करे कि मतलब एहा पढ़ाई लिखाई में हेबे भी, है ना, ओकर साथ साथ हर चीज़ में हेबे, कोनो ल गलत, अगर कोई गलत बोलत तो सीधा बोल देथे, ऐसे टाइप से। ऐसे गंदा हरकत में बिल्कुल भी नहीं रहे हूँ मैं हा, मतलब कि लड़का वाला चक्कर में। और बहुत झन के वैसने सुनाई देवे, तो फिर स्कूल प्रशासन भी ओकर से वो रहे ना, मतलब कि रूल ला कोई नहीं मानत रहिस, मोबाइल लेके आवे और फिर लड़की लड़का के साथ सब बात करत करत सब पकड़ा जाए, इसे टाइप से रहत रहिस ना, तो वो सर मतलब अच्छा माने। ओकर बाद ना मैं 11वीं पहुँचे हूँ ना, ओकर बाद हमर क्लास में नया टीचर आइस हे बेमेतरा से, ओकर ट्रांसफर हमर साइड होइस हे। वो तो रहिस हमरे साइड के, लेकिन वो बेमेतरा में जात रहिस हे। तो सर ह अभी भी देखथे मोर ब्लॉग ला। तो फिर ओ मन जब आइस ना, तब जब मैं कॉमर्स ले हूँ 11वीं में, तो फिर मोर जेन पढ़ाई रहिस ना, तो अपने आप ध्यान लग गे। मतलब कि ओ सर ह आइस तो मतलब इतना अच्छा समझाए, इतना अच्छा समझाए कि अपने आप ध्यान लग गे मोर पढ़ाई में। अउ अपने आप हर चीज़ के मैं ह जवाब दे डरा हूँ, ऐसे टाइप से रहिस हवे। अउ ओकर साथ साथ एक झन अउ टीचर आए रहिस हवे, वो बहुत अच्छा रहिस ओ सर ह, दोनों झन अच्छा रहिस, मतलब दोनों गुरु पूर्णिमा हरे संगवारी हो, तो मोर वही दोनों एकदम बेस्ट गुरु हरे, ठीक है। अउ ओकर बाद वही पढ़ाई वढ़ाई चालू हो गया वहाँ से। घर में तो उतना मैं ह पढ़त नहीं रहे हूँ, जैसे मैं तो स्कूले में रिपीट कर लेवत रहे हूँ, बस अकाउंट्स वगैरह है ओला बस देख लेवत रहे हूँ घर में, बाकी थ्योरी वगैरह नहीं देखत रहे हूँ। मैं ह हिंदी के क्लास ला बंक करा संगवारी हो, काबर कि हमन रहे हन सात झन 11वीं में, अउ ना का बोलथे, हमन ला दूसरा क्लास में जाए लाग गया, जेन बायो मैथ्स के कंबाइन क्लास रहिस ना, वो में जाए लाग गया हमन ला पढ़े ले। तो मैं ना हिंदी के क्लास ला बंक कर देवत रहे, काबर कि प्रिंसिपल सर पसंद तो करे हमन ला, लेकिन मोला मतलब कि ओकर पढ़ाई मोला अच्छा नहीं लगत रहे, नींद आवे। तो फिर मैं ओकर क्लास ला बंक करत रहे हूँ। कुछ कभी-कभी बोले, कभी-कभी कुछ नहीं बोले, इसे टाइप से। ओकर बाद बाकी सब सॉर्ट आउट रहिस, अच्छा रहिस सब चीज़ ह। ओकर बाद 12वीं पहुँच गए, 12वीं में भी अच्छा से सब चीज़ अच्छा अच्छा रहिस हे। हमन ह 12वीं में तो खेल कूद में भी एकदम आगे रहेन, वॉलीबॉल वगैरह मोला बहुत पसंद रहिस, बहुत पसंद रहिस हे। और वॉलीबॉल जब अकाउंट वाला सर आइस ना, तो वही हमन ला सिखाइस हे, तो बहुत अच्छा लाइफ रहिस, मतलब 12वीं बहुत अच्छा रहिस हे। अभी भी याद आथे, अभी भी मैं सपना में चल देथव कि स्कूल गे हूँ ऐसे टाइप से, और बड़ा खरथे भी कि स्कूल लाइफ ले निकल गे हूँ ऐसे टाइप से, मतलब कि अच्छा एंजॉय करे हव, ठीक है। अउ चांदनी साहू कहत मोर 31 जुलाई के बर्थडे हरे दीदी। अच्छा, ठीक है बहिनी। दीपक कुमार कहत हे, आपके का बने के सपना रिहिस दीदी, कुछ बताओ। हाँ, मोर बने के सपना ओ टाइम में रिहिस हे, जब मैं 11वीं 12वीं पढ़त रहेंव, तो सर मन ह बतावय अकाउंटेंट के बारे में, है ना, तो हमन ला नॉलेज नहीं रिहिस हे कुछ भी अकाउंट के बारे में। हमन 11वीं में जाथन तब पता चलथे ना हमन ला, ओकर से रिलेटेड का का बन सकथन, वही चीज़ हमन ला 11वीं में पता चलथे। अब तो पता चल जाथे, काबर कि आजकल तो सब मोबाइल के जमाना हो गया ना। और जब टाइम हमन पढ़त रहेन, ओ टाइम उतना मोबाइल नहीं रहिस, इंटरनेट नहीं रहिस हे, 20 रुपया वाला रिचार्ज कर तब नेट चला, इसे टाइप से रहिस हे। तो फिर ओ टाइम में ना अकाउंटेंट बने के सपना रहिस हे, लेकिन अकाउंटेंट बने के सपना रहिस हे, ओकर साथ साथ मोला बिजनेस करे के भी सपना रहिस, ठीक है। लेकिन अकाउंटेंट एकर सेती नहीं बने हो, काबर कि पति देव बोलिस हे कि अगर तेहा ऐसे अगर नौकरी करबे बाहर जाके, तो अगर हमन शादी करबो तो हमन अलग रहिबो तो का मतलब, ऐसे टाइप से ओकर रहिस थिंकिंग ह। तो चलो सोचे, अउ ऐसे रहिस हे कि मैं ह अच्छा खासा कमावत हूँ, त तोला अउ क्या जॉब करे के जरूरत है, करना है त बिजनेस कर लेबे, ऐसे करके बोलिस हे। तो फिर मैं ह हाँ कही मान गेंव, काबर कि मोर तो दोनों में रहिस ना, अकाउंटेंट भी बनना है और बिजनेस भी कर लूँ, ऐसे टाइप से रहिस हे। काबर कि हमर जेन बैकग्राउंड है, मोर मम्मी मोर पापा के बिजनेस माइंड बहुत अच्छा रहिस, त ओकर गुण हमर में आगे, मोर में आगे, मोर भैया में आगे है, त ऐसे टाइप से। तो फिर मैं ह अकाउंटेंट के सपना ला साइड करे हव और बिजनेस के ला इन करे हव अपन वहाँ, ठीक है। तो फिर मैं ह जैसे कॉलेज स्टार्ट करे हव संगवारी हो, ओकर बाद कोरोना वगैरह वगैरह आ गए है ना। फिर घर में आए हव, फिर मैं ह केक के बिजनेस स्टार्ट करे हव, ओकर से पहले रीसेलिंग के बिजनेस स्टार्ट करे हव। जस्ट 12वीं से निकले हव ना, तो रीसेलिंग के बिजनेस स्टार्ट करे हव। फिर कोरोना आ गए, कोरोना में मैं ह अपन भैया करा बर्थडे गिफ्ट मांगे हव अवन करके, अवन ला, वो जेन केक बेक होथे ओला। ओकर बाद वो मोला गिफ्ट करिस हे। ऐसे सोचे नहीं रहे कि मैं ह केक बनाए के बिजनेस करूँ करके, मोर गाँव में केक नहीं मिलत रहिस हे, अभी भी नहीं मिले, हम ही मन बनाथन तब मिलथे इसे टाइप से। अब बाहर जाए लागे ना केक बर, तो फिर मैं ह घर में बनाए हव, अच्छा बनिस हे, दो तीन चार बार में अच्छा बनिस, ठीक है। ओकर बाद सडनली, नहीं, हाँ, ओकर बाद आ जाथे मोर फ्रेंड के बर्थडे, तो फिर ओकर बर्थडे में मैं बना के लेगे हव, फिर एक दो झन ला पता चलिस हे, तहन ओमन ह ऑर्डर दिस हे। तो ऐसे ऐसे करत करत मोर एकदम अच्छा खासा बिजनेस सेट हो गए हे अभी तक। लेकिन मैं ह अभी ओ बिजनेस ला छोड़ दे हव, काबर कि ओला तो मैं ह अपन मायके में करत रहेंव ना, तो फिर मोर भैया ह ओला संभालथे अब। मैं अउ कुछ नया करहूँ इसे करके। तेकर बाद शादी हो गए मोर, तहान सोचे हव घर में बैठे बैठे का करना चाहिए इसे टाइप से, जेमा मोला बाहर भी मत निकले लागे अउ मोर घर के काम में भी कॉम्प्रोमाइज मत करे लागे इसे टाइप से। तहान सोचे हव कि यूट्यूब कर लेथव इसे करके। तो ये बोलिस हाँ करके। मैं है ना यूट्यूब के जर्नी वाला वीडियो बनाहूँ ना संगवारी हो, ओमा अच्छा से बताहूँ ये सब चीज़ ला, ठीक है। ओकर बाद यूट्यूब ला चालू कर देव। देखथन आगे बिजनेस करे के, अभी कुछ बिजनेस है माइंड में, तो देखथन। अभी ना एती साइड ना डिलीवरी के ऑप्शन नहीं है, मतलब कि घर से पिकअप करे वाला ऑप्शन नहीं है एती बर, तेकर नाम से मैं हा बिजनेस ला स्टार्ट नहीं कर पावत, नहीं तो मोर बर्थडे के दिन से चालू हो जा रहितिस बिजनेस हा। बस अतना ही है, अउ देखथन आगे आगे बहुत सारा सपना है, ठीक है। ओकर अरुण हेमराज कहत हे, "आप कहाँ से हो दीदी?" मैं तिल्दा नेवरा से हूँ भाई। दीपक कुमार कहत हे, "आपके लव मैरिज हो या अरेंज मैरिज, कुछ बता।" मोर लव मैरिज हरे भाई, मैं हा ना वीडियो में बता चुके हव पहले से भी, देख लेबे वीडियो ला पूरा। ओकर बाद हमन मन के बारे में आप मन ला जानकारी मिल जाही। जतना हमन देना चाहथन ओतका ही जानकारी देन हमन हा, एक्स्ट्रा नहीं देन हो। मतलब कि मैं सोचता हूँ कि मैं लड़की होके अतना कुछ सोच सकता हूँ, तो आप मन ह तो लड़का हरो, आप मन ह तो कहीं भी जाके जॉब कर सकते हो। तो लड़का मन ला ना कभी भी पीछे नहीं हटना चाहिए काम से। जेन काम करे ओकरे ही वैल्यू रहिथे, जेन काम नहीं करे ओकर वैल्यू बिल्कुल भी नहीं रहे। ऐसे मैं आसपास में देखे हूँ संगवारी हो, तो काम तो बहुत जरूरी है बे। अउ काम से अपन जीवन ला अपन बदल सकथव। हमन ह थार देखथन त थार कोई बड़े बात थोड़ी ना हरे, ओकर लिए कमाई कर, खुद वो थार तोर घर में आ जाही, ऐसा टाइप से रहिथे सब चीज़ ह। तो बस अतना ही लेक्चर देना चाहता हूँ अभी। अब मोरो दिया जलाए के टाइम हो गए है बस, 7 बज गए हैं, 7 बज के 2 मिनट। कैसे लागिस हे कमेंट करके बतावा आप मन ह मोर लेक्चर हा। मोनिका यादव, हाय दीदी। हाय बहिनी। तो चलो संगवारी हो, जगह समाप्त करत हूँ आज के वीडियो ला। कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। और कुछ अगर सवाल पूछना होही ना, तो आप मन हा ना मोर लॉन्ग वीडियो में जाके पूछ लो, मैं ओकर लिए वीडियो बना दूँ या फिर कमेंट में जवाब दे दूँ आप मन ला, ठीक। हाँ दीदी, सही बात। एनर्जी लाइस, अच्छा। हाँ भाई, जरूर से आप मन ह अच्छा से मेहनत करहू, अपन सब घर माँ बाप के इज्जत जरूर से करहू, ठीक है। ठीक है, बाय बाय, जय जोहार संगवारी हो।